जय जननी ज्वालामुखी, जय जननी ज्वालामुखी, सकल हरन भूरि भार। लज्जा मेरी राखियो मैया, भरे बीच, तो भरे बीच दरबार शारदे, तो भरे बीच दरबार शारदे, पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ विराजो मैया, राग छत्तीसो गाऊं मैं। लाल देह लाली लसे, लाल देह लाली लसे, लाल लंगूर, वज्र देह दानव दलन। जय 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 कपीश्वर। हा, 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 हा। हो। ए भैया छबीलाल, ए भैया छबीलाल, अरे ए भैया, राम, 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 राम ले देखे, ये संगवारी ल कहे रे हम, देख मोर भाई, अरे मोर संग जाए बर जात हस यार, पर हिसाब से रबे। अरे मैं तो जानत हूँ उसनिंदा हस तेला, पर भैया यहाँ सुते बर थोड़ी आहस, पर खैर कोई बात नहीं। अरे मैं अपन संग में बलाए हूँ, संग में लाए हूँ, उठाना पड़ही। ए भैया छबीलाल, ए भैया छबीलाल, अरे ये छबी। वाह रे बन गे। वाह रे, 7 लाख के सजा। अरे ए बाबू, कोन ला 7 लाख के सजा, 10 लाख के सजा कथस जी? हाँ। अरे। अरे ए बाबू। तुम्हरो पार्टी कमजोर है का जी? अरे बाबू, अरे अइसे का बात हे भैया, तेमे ते हस 10 साल के सजा सुनाथस यार। ये ला पता नहीं हे तइसे ला। अरे मोला का पता रहे मोर भाई। मैं हा 16 चक्का चलाथों तो पता नहीं हे। अरे, अरे 16 चक्का, आँखी ल मूंदे मूंदे 16 चक्कर चलत हस रे, पहले दू ठन ला संभाल के चला ले। उसनिंदा म चलात रहेंव अभी। उसनिंदा, वाह रे उसनिंदा म गाड़ी चलइया, त झपाबे नहीं त का करबे रे? मैं रेता गे भइगे, 7 साल के सजा होगे, 10 लाख दे लगही कहात हे। वाह रे, वाह रे होशियार, सुनत हस मोर भैया। अच्छा। जति बेले मैं आ हूँ ना, हाँ। जइसे मोर से बरिस मोर भैया। अच्छा। बइठे मोर भैया मन ला। ए भैया मन ला कहे। बइठे मोर दीदी मन ला। ए दीदी मन ला कहे। बइठे नौजवान संगवारी लइका मन ला। मिथुन चक्रवर्ती मन ला। मिथुन चक्रवर्ती मन ला। सुनत हस भैया? हाँ। जइसे भी मोर से बनिस, हाँ। मैं भगवान के भजन सुना न संगवारी। अच्छा। अब पारी तोर हे। हाँ। अरे एकर संग में आहे तनो कोनो नान भजन सुना दे के तू मुँह ल जोहत हे संगवारी। खखार के थूकबो कही। थूकबो कही। वाह रे खखार के तू खइया। भैया, हाँ। नानमुन भगवान के भजन सुना दी कही के संगवारी। हाँ। भैया। ओए भैया। ए भैया मन ला। ए भैया मन ला के। ए दीदी मन ला। ये दीदी मन ह भैया। ए लइका पिचका मन ला। वाह रे लइका पिचका वाले, पिचक डार सबो ला का। ते भगवान के भजन सुना डरे। सुना डरे भैया। ये मन हमर मुँह ल जोहत हे। जोहत हे संगवारी। भगवान के भजन सुनबो कहिके। सुनही कहिके। अउ संग में तोरो आत्मा तरसत। मोरो आत्मा तरसत हे भैया। इही ल त कहे मोर भाई। का कथे मोर भैया? अरे परहित सरिस। वाह मोर भैया, बहुत सुंदर बात हे। प्रेम नाही भावा। मोहि कपट छल छेद भावा। भैया। हाँ मोर भैया। मोर से छल करबे। छल करबे। मोर से कपट करबे। कपट करबे। भगवान तोला दर्शन नइ देंव कहत हे। नइ देंव कथे भैया। छल कपट करइया मन हा। हाँ भैया। ये दुनिया से सिधार गे मोर भाई। सिधार गे मोर भाई। अरे तोरे जइसे पापी रिहिस। वाह। तोरे जइसे अधर्मी रिहिस। अच्छा। त जी। कइसे? अरे, अरे, बड़ पाप करे हस भाई। वाह, वाह, धर्मात्मा। अउ दूसरा के नारी ल लान के। अउ चरण पकड़ के माफी मांग ले। ओकरे शरण। वाह रे, ओकरो शरण में जाके। लाकड़ी लुए के लइक होगे भाई। हाँ, जा ना, तोर बर बचा के रखे। का बूता करत मिस्त्री ह? अरे ए मिस्त्री, ए डहर आ। हमर दमांद हो तो। दमांद हे। अरे बाबू, अइसे का पाप करे हँव मोर भैया, अइसे का गलती करे हँव? साफ साफ बात बता, बता, नहीं तोर बर बैठक हो, हाँ? या। भगवान कसम, ये लड़का नी तीसरी में तीन बार फेल होय। वाह रे होशियार। वो मोर पेपर ल देख देख के बने तले देम चौथी चढ़े। हाँ। वाह रे ईमानदार। अरे बाबू, हाँ। अरे जेन बात ल मैं नइ समझेंव भैया, अरे वो बात ल बइठे मोर दाई मन ह, बइठे मोर भैया मन काला समझही संगवारी? अरे लइका लइका मन जानथे। कोन लइका लइका जानथे ते पहिली बता। कोन लइका जानथे? अरे लइका लइका मन जानथे, ते नइ जाने जी। अरे मैं नइ जाने मोर भैया। अरे ये तो रामायण के बात हे। हाँ, सुना के बात। रामायण के बात। अरे रामायण कथे भैया, रामायण। वो रामायण के बात हे। अरे कोन जगह के बात हे भैया? ये शंखा कांड के बात हे। शंखा कांड के बात हे। अरे शंका कांड, अरे लंका कांड कथे भैया, लंका कांड। स ल ल कर दे अपन हाथ में। वाह रे तुलसीदास के बाप। हाँ, कइसे होइस मोर भैया? लंका कांड के बात हे। हाँ भाई। लगे रहय सभा राजा रावण के। ओ कटाकट। भरे दरबार। अच्छा। ओकर छोटे भाई जानथस? कोन रे? अरे हमर डेढ़सारा जी। वाह रे, तोर डेढ़सारा नाव होही। विभीषण। तो ना, दुनिया के रामायण में विभीषण लिखा हे, एकर रामायण में विभीषण लिखा हे। विभीषण। विभीषण मोर भैया। कथे बड़े भैया। का कथे भैया? बहुत बड़े गलती कर डरे मोर भाई। गलती कर डरे भैया। माता सीता ला चोरा के लानेस ते हा। हाँ भैया। सुंदर ओला भगवान राम के पास वापस कर दे। वापस कर दे। अउ चरण पकड़ के माफी मांग ले, इही म तोर कल्याण हे। वाह मोर भाई। अरे दशानन लंकापति रावण मोर भैया। दादी। रामचरित मानस में 15 बार ले 14 झन आदमी समझाय मोर भैया। 13 बार महूँ समझाहूँ। वाह, 13 बार। सुनत हस मोर भैया? हाँ, हाँ। रामचरित मानस में विभीषण जी महाराज ह तेन बार बार समझाइस। समझाइस। पर दशानन ला समझ आने वाला नहीं हे। तोर जइसे बोदा रहे ते का समझ? एकरे सेती कहे का? का? विनाश काले विपरीत बुद्धि। सुनत हस भैया? हाँ। अरे मैं तो तोला नानमुन आदमी समझत रहेंव यार। मोला कहे? अरे तोला कहेंव मोर भैया। मोला कहे? अरे तोला कहेंव संगवारी। अरे ठेकवा के लइका से लेकर सियान, जनपद सदस्य, सरपंच, कोतवाल, पटवारी सब जानथे। अच्छा। दाजी, इही मंच के बात हे। कइसे? ई हमर मानस भवन के बात हे। त कइसे होइस? पउर साल के नवरात्रि में। भवाक फेंकहूँ नहीं त मोहारा म जा गिरबे। वाह रे नवरात्रि वाले, नवरात्रि कथे भैया, नवरात्रि। उसने रात्रि में। अरे कइसे होइस मोर भैया? पउर साल के उसने रात्रि में। उसने रात्रि में उसन डार के। हाँ। मोर 13 दिन के भागवत कहवइस। के दिन के? 13 दिन। ओहो। दाजी। आज तक ले मैं सुने हों 7 दिन के भागवत, 9 दिन के भागवत, 5 दिन के भागवत, एकर बर वाह 13 दिन के भागवत। दिन। ओहो, कइसे होइस? 13 दिन के भागवत कहवइस। अच्छा। इतना पब्लिक। अच्छा। इतना करा सब। ओहो। हाँ। मुड़ीच मुड़ी रहय का? जेती देखते तेती मुड़ीच मुड़ी, मुड़ीच मुड़ी, मुड़ीच मुड़ी, मुड़ीच मुड़ी। अच्छा। ओ साहू घर के घर ला देखत हस? हाँ, हाँ, ये दुकान वाले ला? हाँ। हाँ, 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 कइसे होइस? जब जगह नी पुरिस बइठइया मन बर नी, हाँ, हाँ, हाँ। त ओ घर ला उठा के नी, हाँ। वो तरिया पार में लेगे रहिस। ओहो, इतना पब्लिक। मोर भागवत सिराइस। सिराइस। त घर ला लान के फेर गड़ियाइस। बढ़ाइस। ओहो, इतना पब्लिक भाई। दादी। इतना पब्लिक। इतना। त वो हिसाब से चढ़ोतरी घलो बिकट अइस होही यार। चढ़ोतरी? हाँ। इतना चढ़ोतरी। कितना? इतना चढ़ोतरी। अरे कितना मोर भैया? भगवान कसम, मोर खीसा तक नहीं भरा। ओ, पो। हे! ओ, पो वाले, डहरा। कस रे बाबू, जब अतिक अकन पब्लिक रिहिस हे तोर खीसा नहीं भरिस, त दान देवइया मन कहाँ गे रिहिस रे? हमर दुख ल हम जानबो रे बइहा। त ते जानबे त मैं थोड़ी जानहूँ, बताबे त महूँ जानहूँ। जे दिन लीलाधर। हाँ मोर भैया। मोर चढ़ोतरी रिहिस नी। रिहिस भैया। तिही दिन इहिचे कोन डोकरी जात रहय ते पट ले मर गे। वो सब के सब माटी में चल दिस। चल दिस। कइसे करे भैया? आना जाना ते संसार के रीत अउ नियम हे मोर भाई। अरे नहीं। पर हाँ, अरे ये भैया मन ह त माटी में चल दिस। ये दीदी मन तो बइठे रिहिस होही। ये दीदी मन ला केहे? ये दीदी मन ला केहे। ये दीदी मन ला केहे? ये दीदी मन भैया। ओ डोकरी दाई मरिस नी। हाँ, हाँ, हाँ। ये मन माटी में चल दिस। हाँ। त ओ बबा के चूरी उतारे बर ते दाई मन गे रिहिस रे। वाह रे, वाह रे, तुलसीदास के बाप। केदे रामायण में लिखा हे कि माई लोगन मरही त बबा जात के चूरी उतारना हे कहिके? साय साय में लिखा हे। वाह रे साय साय, तोर तो सबे साय साय चलत हे। अरे भैया। कइसे? 3 दिसंबर के चुनाव गिनती होइस नी। होइस हे। ए बघेल लफड़ा कर दे कहिके ना। लफड़ा हो गे। लफड़ा बजाइस। हाँ, हाँ। तब फेर कथे, का? ए का रात दिन माई लोगन मन के चूरी ल उतारथो। हाँ, हाँ। तेकर ले साय साय। हाँ। बबा मन के चूरी ल उतारो कहिके साय साय तैयार। वाह रे बबा जात के चूरी उतरइया साय साय। अरे एतिया। अरे बाबू, तोरे असन महाराज रही ना, त 13 दिन के भागवत होही, अउ हमर बबा जात मन के चूरी उतरही। सुनत हस रे बाबू, ये संसार हे, तोर माया के जंजाल हे मोर भैया। हाँ, हाँ। अरे सब लेकिन एक दिन जाना हे। हम नहीं जान। ते नहीं जास? हाँ। काबर? हमला रहना हे भैया, दू चार दिन हो। रहना हे ना। रोपा लगई चलत हे अभी। हाँ, ले लगात रह, सुनत पूछ ले मातुम कका ला। सुनत हस भैया? हाँ। अरे मानव तन ला पाके माया अभिमान गरब गुमान मत भुला भैया। अरे। काबर? भैया मन ला भैया कबो, दीदी मन ला दीदी कबो। ननन मन ला ननन कबो। वाह रे ननन बनैया, वइसे नहीं कहे भैया। हाँ। एकरे सेती गोस्वामी तुलसीदास बड़ सुंदर कल लिखे भैया का, हाँ। अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा। अउ गुरूर बाजार के रूहा कतला खावा। तोरे असन बर कबीरदास जी कहे हे रे, चिंगरी कोतरी मछरी खाय अउ चुप ले उठे बैठ। नहीं, मन्नू लाल ठाकुर बना रिहिस ना कोको। हट। अउ पूड़ी वहां कर चलत रिहिस। वइसे नहीं कहे मोर भैया, बड़ा भाग्य मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ सत्य ग्रंथ ही गावा। अरे अइसने हरे जी। अइसने हरे मोर भैया। हाँ। इही पाय के तो सुनथस संगवारी। अउ जति बेले गांव में आहों ना, हाँ। अरे मोला अइसे लगथे। कइसे लागथे? ए गांव ह मोला चारों धाम तीरथ बरत कस लागत हे संगवारी। हाँ। अरे गांव के अंगना ला मैं का कहंव? का कथे? ए गांव के खार के महिमा मैं का बतावंव? का बतावंव भैया? अरे गांव के सियार ला मैं का बतावंव भैया? अरे, अरे। एकरे सेती कथे का? का? इही गांव के अंगना मा। ए भैया छवि। ओ मोर भाई। कथे का? अरे इही ठेकवा डीह गांव के अंगना मा। भैया, गंगा बोहावत हे गा इही गांव के। मोरे गांव के अंगना मा गंगा बोहावत हे, मोरे गांव के, इही गांव के अंगना मा गंगा बोहावत हे, मोरे गांव के। इही गांव के अंगना मा गंगा बोहावत हे, इही गांव। कोन पढ़त हे पोथी रामायण, कोन पढ़त गीता। ओ, कोन पढ़त हे पोथी रामायण, कोन पढ़त गीता। कोन पढ़त हे पोथी रामायण, कोन पढ़त गीता। ओ, कोन पढ़त मोर भाई। एकरे सेती ए गांव के चारों धाम मोला तीरथ बरत कस लागत हे। जय हो। इही ल कथे का? हाँ। अरे कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ तीरथ धाम जी। हाँ। अरे सौंहत बइठे इहाँ दाई ददा, ओला मान तैं भगवान जी। भैया, इही गाँव के अंगना म भैया, गंगा बोहावत हे गा इही गाँव के। इही गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, मोर गाँव के, मोर गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, इही गाँव के। छत्तीसगढ़ के आगू म आवे ये गांव के नाम, ये गांव के नाम। हो छत्तीसगढ़ के आगू म आवे मोर गांव के नाम, ये गांव के नाम। छत्तीसगढ़ के आगू म आवे ये गांव के नाम, मोर गांव के नाम। छत्तीसगढ़ के आगू म आवे मोर गांव के नाम, ये गांव के नाम। स्वर्ग बरोबर लागत मोला इहाँ के बुता काम, इहाँ के बुता काम। स्वर्ग बरोबर लागत मोला इहाँ के बुता काम, इहाँ के बुता काम। स्वर्ग बरोबर लागत मोला इहाँ के बुता काम, इहाँ के बुता काम। स्वर्ग बरोबर लागत मोला इहाँ के बुता काम, इहाँ के बुता काम। भैया मन हवय राम बरोबर, सीता बरोबर बहिनी। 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 बबा गीता सुनावत हे। बोले सियापति रामचंद्र की जय हो। इही पाय के कथे मोर भैया। हाँ, मोर बड़े भाई। इही गाँव के अंगना म। भैया, गंगा बोहावत हे गा इही गाँव। जय हो। इही गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, इही गाँव के। इही गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, इही गाँव के। इही गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, मोर गाँव के, मोर गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, मोर गाँव के, मोर गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, मोर गाँव के, मोर गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, इही गाँव के, मोर गाँव के अंगना म गंगा बोहावत हे, मोर गाँव के। चल भैया, मोर ननपन के संगवारी छबीलाल, ना जाने ओ संगवारी के का काम बुता चलत हे, ना का काम बुता। चलो चलना चाहिए, काबर इहाँ मोला सुंदर मड़ई के नेवता दे हे हितेश भैया, ओकर कर जाना हे, पर एके झन जाए म काम नइ बने, कोई संगवारी होथे तब अच्छा लगथे। हम चलना चाहिए, ओ संगवारी के का काम बुता चलथे, पता करना चाहिए। कोन जनी अइसे का बुता करत हे आदमी हा? देखा ठीक। राम, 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 ले ना गा। जरमिर, जरमिर रेंगना घलो पाप हे। कोन जनी कामे झपा गत कामे, खैर कोई बात नहीं। चल, चलना चाहिए जल्दी, जल्दी या। कस गा ठेकवा वाला हो, तुमन ला 10 साल में समझ में नहीं आइस, कामे चपकना हे ते ह। आंय बांय चपक ले हो। अरे आंय बांय, उठ। मैं ह कहत हों कोनो कर झपा हों कहिके। यहाँ संवत आदमी के आँखी नहीं दिखत, मार धक्का मारत रेंगत हे। मोला नहीं चिन्हस रे बाबू। राम, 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 वाह रे, राम, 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 राम। मैं ह कहीं दूसरा में झपा गेंव कहत रहेंव। हाँ। यहाँ दे तो संवत हरे। कस रे बाबू। वो अच्छा। अतिक पान लाइट जलत हे। जलत हे। सरकार ह दुनिया भर के योजना निकाले हे। निकाले हे। जे दिन में दिया बाती माटी तेल रिहिस ते रिहिस। रिहिस। आजो तोर आँखी नहीं दिखत होही। अच्छा, मोर आँखी नहीं दिखे ते नहीं दिखिस रे कनवा पुड़ूर, तोरो आँखी नहीं दिखिस। तोला पूछथों रे पोचवा। वाह रे कोचवा। आय? लीलाधर हस या, छवि। वाह। मैं तो दूसरा ही कहा, राम राम। काय आदमी सब। बन गे, बन गे। बन गे मोर भैया। मितल करहा बक पर रहे हूँ मैं भी। वाह रे बाप रे। सुनत हस मोर भैया। अरे मैं तोर कर काम लेके जात रहे हों यार। अरे, का काम जी? अरे, यहाँ के हितेश भैया हे ना, मोला मंडई के नेवता दे हे भैया। कोन, कोन, कोन? हितेश भैया हे जी। हाँ। मोला मंडई के नेवता दे हे। हाँ। मैं केहेंव एके झन काबर जाहूँ, चलना चाहिए, मोर छवि भाई ला बुलाहूँ कहिके मैं तोर कर आत रहेंव संगवारी। ठेकवा डीह? ठेकवा डीह गा। अरे। हाँ। अरे, ऊंचे तो महूँ जात हंव भैया। अरे, तहूँ जात हस? त जी। वाह, एके जुगाड़ हो गे यार। मुड़पार वाला हमर फूल कका हे तेला जानथस? किते हे जी? मातुल कका, मातुल कका। अच्छा, अच्छा, अच्छा। ऊंकर घर फूफू दीदी ही आहे। हाँ, ठीक, मन्नू ठाकुर बर, मन्नू ठाकुर। अइसे का? कोको पूड़ी बेचथे, कोको पूड़ी। वाह, हे कोको पूड़ी। हाँ। भेल पूड़ी कथे गा, भेल पूड़ी। हैं? भेल पूड़ी। कोको पूड़ी। अरे, ये का जी? नवा धंधा हे का रे? नवा हे। खैर, कोई धंधा रहे, हमला का करबे रे? चलना हे मड़ई। कका गे रहे मोर सन। हाँ। चल जाबो आज ठेकवा मड़ई। हाँ, हाँ। हमर घर नोनी गे हे, अइसे कहिके। मैं कथों, "चल कका।" अब आके देखेंव भैया, हाँ। कोको पूड़ी। अच्छा। मोर सन तो नहीं जमे कोको फोको। अच्छा। ये वाला रखे नहीं। अरे वाले, ये वाला सुरता थे। चल भैया, देरी नहीं कर, जल्दी चल, चल फिर जल्दी। जल्दी चल। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।